प्रयास करेंव दीदी ल पटाए के यार, लेकिन दीदी मोर बात ला नहीं मानिस। What a जो, ए दारी अइसे चाल चलहूं दीदी, बाबूजी ला ऑपरेशन कराना हे, ओकर लिवर सड़ गे, मोला 50,000 के जरूरत हे। You can go, दीदी घर चलथंव। अउ आगे रोगहा के मत कहे दादा। ए भाटो वो, ए दीदी गा, भाटो वो, दीदी गा। अरे उल्टा पुल्टा वाला वइसा नहीं कहा है भाई। हाँ। भाटो ला गा कथे दीदी ला। मैं का दुख ला बतावंव दीदी वो। भाई, तो खबर होता भाई, मैं तोला कहीं नहीं कहा तू का रे। बाबूजी के तबीयत खराब होगे दीदी। बाबूजी के तबीयत खराब हे? दिल्ली के शहीद हॉस्पिटल में भर्ती करेंव। त ओला का मोर कर बतालत के इलाज पड़े करबे बाबूजी ला रे। बड़े बड़े डॉक्टर मन के कहना हे। काला दई? नट्टू! आय? तोर ददा के पेट ला टंगिया म चीर के ऑपरेशन करे लगही। ददा के पेट ला वो टंगिया म चीरबो कहाँ हे? मोला 50,000 के जरूरत हे। का पैसा? पैसा बर हों ना गा सियाराम। आई, त कहाँ पैसा? हमर का फूटी कौड़ी लाल टिकली चार आना नहीं हे भाई। अउ एक घाव बताएंव ते बात ला माने हो? काला रे? लगा भुला जाथस। काला कथस ते? जे लइका ला कहि कहे रहेंव मैं, हाँ। आई हाँ भाई। वो लइका ते मोर लइका, मोर लइका कहि गली गली साथी ठोकाथस। हाँ? उही लइका हा, इहिंचे के दाई दीदी मन कर जगह जगह तोर चारी करत हे रे। का करत हे? चारी, चारी, चारी। ले बता भला मोर साले के बेटा का चारी करत हे? ए नरवा म नहाय ल गे रिहिस। हाँ? महूं केरा खात बइठे रहेंव। इहिंचे के दाई दीदी भइया मन कर तोर बारे म गोठियात रहय। काला रे? अई जब ले हमर मौसी माँ हे वो। अई हाँ भाई। हमला खाय ल नइ दे, हमला पिये ल नइ दे। मोला कहाँ रे? मारथे, पीटथे। अई हाँ भाई। मौसी माँ 12 बजे रात के हमर खटिया कर आथे। अई हाँ भाई। चुंदी मुड़ी ल बगरा लेथे। हाँ। तोला टोनही के बरथे कहे। का कहा? टोनही कहा। ते हमर घर में सगा ते बने बने गोठिया बाबू, तब ए घर में तोर मान करहूं, सम्मान करहूं। ते आँखी में सुने ते आँखी ल कोचक दे। हाँ, तोर आँखी ल कोचक दे। ये कान में देखे ते कान ल कोचक दे। तोर आँखी ल कोचक दे। वो भी सोले मार के। चाहे सोले मार दे, चाहे गोवा मार के कोचक, लेकिन ये घले खसक। अरे हाँ, तोरे लिए बोलत हंव। का ते बोले बोल बरे? मोला किहिस हे तोला तेला बोलत हंव ना। ते रेंग रे बाबू, अइसन गोठियाथे ते घर में 1 मिनट नहीं होने, झोरा झान के दारो खसक। जा नहीं आन जा। जा ना रे दोबला। अरे जा, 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 जा। तोर घर में खा पिए ले में, तोर घर में चाटिया धरे कलबेंद्रा, चिलकुर, चिटहा, झोलटो। गरीब आदमी त आ जथन वो। हाँ, भिखमंगा, चितहा, जा ना रे बाबू। जात हंव रे चितही। जा, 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 आज के बाद मोर घर में जीवन में कभू मत आबे, मत आबे, मत आबे, मत आबे। नहीं आ रे बेशरम। आय? ले देखा, ले देखे बहिनी, रहा तो भला ये टूरा कथे, का सही का झूठ। भाई नट्टू। कोने डुंडेरा गोमती? आई भाई रे। कोने सुकवारो? आया तो भाई। कइसे तोर बैटरी अलला पलला पकड़े? कति कथा ते सही रे? नोहे रे, झूठ रे। बने बता ना भाई। एक बूंद खून ला छोड़े त मैं पैदा ले हों, त का तोला बने बात ला बताहूं, नहीं त तोला बिगड़े के बताहूं। सही बात कइसे नहीं होही नटवालाल? ये दे। ये ते दुनिया में मोर एक झन भाई अस नट्टू। I like it. मैं तोर एक झन बहिनी हूँ मोर भाई। What? अइसे कोन भाई होही जब अपन बहिनी के ये। भाई? आप समझे। भाई नट्टू। या, या। तैला कइसे करे बनी होही रे? भाई के रहत ले टेंशन लेने का, हैं? टेंशन लेने का नहीं। कइसे रे? मैं जो बात तोला बताइल बा, अई हाँ भाई। वो बात ला मानिन बा। त यहाँ का बताइल बा मानिन बा रे? भोजपुरी बिहारी चोरो बोरो बोलिल बा। वो बिहार के भाषा। हट! छत्तीसगढ़ में रहथस रे इडियट, बिहार के भाषा बोलथस। छत्तीसगढ़ी में बोल। काला रे? मैं बात तोला बताइल बा। अई हाँ भाई। ओला करिल बा। त ये का करिल बा रे? करिल बा कि नहीं करिल बा? हाँ, ले चल करिल बा। यहाँ मोट के बांस बा। हैं? करिल बा? हाँ, ले करिल बा भाई। या तई भाई नट्टू, ला, ला, ला। तोर करा भारी दिमाग हे भाई। भाई नट्टू, ला, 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 ला। मैं तो कथों ये दुनिया में हाँ, हाँ। भाई होना तो तोर जइसा, तोर जइसा, तोर जइसा रे। हाँ, भाई होना तो मोर जइसे। लेकिन ये संसार में बहिनी होना तोर नहीं हो सके, तोर जइसे, लेकिन तोर नहीं हो सके। पैसा ला, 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 पैसा, पैसा। ए, बिलई, बिलई वो। का या बिलई लगा? ए, के लाख जोरे से रे? ये में के भाई? हाँ। लाख रुपए तो नहीं है, फिर सब पैसा 50,000। Oh my God! 50,000? 50,000 हवे नट्टू। मैं उबले अंडा खा के मर जावां। अरे, काबर? इतना पैसा पहली बार देखेंव दीदी। हाँ? मैं जात हों त। अरे, त आज भर नहीं रह जास रे। भांटो अगर रायपुर ले ही। आई हाँ भाई। जीजा ल मत बताबे। भाई नट्टू, हाँ। पैसा ला तोला देबा देहूँ दई। हाँ। पैसा ला मोर घर ले ले जात हवा। हाँ। फेर ए घर के बात हो दे, घर मन तक नहीं जाना चाहिए भाई। बहुत डर लागथे दीदी। रोगहा जीजा ल बता देबे, पैसा लेगे नट्टू कहिके। रायपुर ले आही जीजा। मोर बीजा निकाल दे। ते कोई ला मत बताबे भाई। ले जात हों। ले आ जात रबे, फोन लगात रबे रे। बाय दीदी। बाय भाई। आय बाय। ये देखे दोस्त, I am intelligent। दीदी ल बला के मैं 50,000 लूट रहे हो यार। ना दादा बुखार में पड़े हे, दादा ठट्ठा में सुखा हे। अब जाऊंगा भट्ठी, 16 पौवा निकालूंगा, पी खा के खसकूंगा है। अरे आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं, ओ रोज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं, ओ सिधा तो हो गो, दो, रो, रो। मोर लाइफ लाइफ, मोर चोकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइफ, मोर चोकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। ओ आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं। ओ दिल हो को हो गो, दो, रो, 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 रो। मोर लाइफ लाइफ, मोर चोकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइफ, मोर चोकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। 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 ले देखे बहिनी, मैं वे साले टूरा ल कतिक में अच्छा कतिक बढ़िया सहरात रहिबा, उही टूरा हा तरिया नदिया में जाके मोर चारी ने गोठियाथे कथे बहिनी, रहा भला वो टूरा ला घर में आन दे, लइका लइका भाका पूछ के मैं देख। माँ, माँ। आई का बेटा? ये दे भाई, दोनों भाई स्कूल ले आ गे। मैं पुस्तक ला रख देना माँ। आई, त स्कूल ले बने पढ़ ले के आथस, के ना बात रो। चल रे। ये आखर पुस्तक ला मड़ा भैया माँ। स्कूल ले पढ़ ले के अगर बस्ता ला रख देना माँ। एक ठन बस्ता ला मड़ा तो जांगर नहीं चले रे। माँ, आन दिन स्कूल ले आते हो प्यार से तो पुस्तक ला रखत हे। आज तो का होगे माँ, पुस्तक ला फेंक देस माँ। आई, त पुस्तक ला फेंक दे माँ करत हा। ते मोर जगह में होते रे बाबू, तब ते हा जानते। कोन बिहान घर में मुंधरा 4 बजे उठे रबे दई, घर में पानी रे, कांजी रे, गोबर रे, कचरा रंधाई रे, गढ़ाई रे, काम बुता करत ले दिमाग ह छितिर मितिर हो जा रथे। अब एक ठन बस्ता लखे बे माँ, तो जांगर नहीं चले रे। माँ, हम तो तोला बोलथन ना काम करे लगबो करके, तैं तो बोलथस बेटा जा खाना खाओ, अउ स्कूल जाओ बोलथस माँ। आई, त वो तो मोर कहे खरे बेटा, कहे खरे रे। यहाँ ते दिनों दिन, दिनों दिन ढाम ढाम ले बाढ़त हवत दई। रहत भला माँ हा काबू त करत हे। रहत भला माँ हा काबू त नहीं करत हे। देख देख के करे के बेटा, देख देख के करथे, वही मन सीखथे, ओकरे भविष्य बनथे। अरे अमीला भैया कोई हवो का जी? अरे अमीला भैया कोई हवो का, कथों बेटा चंदन। हाँ माँ। जा तो बेटा, गली डहन कोने तवार देथे, देख के आबे गा। ले ठीक है माँ, मैं देख के आत हूँ। ले जा देख के आबे बेटा। अरे पूना चाचा, सुबह सुबह से हमर घर। हाँ बेटा, मोला सुबह सुबह तुहरे घर आना। वैसे का काम हे चाचा? तैं जानत हस बेटा, मैं चौक में हर हमेशा दुकान में बैठे रहता। हाँ चाचा। पोस्ट में नहीं से तोर बर चिट्ठी छोड़ के गए बेटा। बोले चिट्ठी? हाँ बेटा। वैसे का चीज के चिट्ठी चाचा? पता नहीं बेटा, का चिट्ठी हे तेरे। ते सुन ना चाचा, एक बार पढ़ के सुना देना। तैं जानत हस बेटा, गहूं लुवात हों रे, बनिहार लगे घर में। हाँ चाचा। एक काम करथों बेटा, तैं कल घर में जाबे, पढ़ लेबे रे। ले ठीक है चाचा, मैं घर में जाके पढ़ लूँ। ले तो चाचा। बेटा, मैं निकलत हूँ। ठीक है चाचा। हाँ बेटा। माँ। आई हाँ बेटा, कोन हरे, का बुता म आए हवे गा? वो पारा वाले पूना चाचा ला तो जानथस ना माँ? पारा वाले तोर चाचा बेटा? हाँ माँ। आई त का बुता म आए हवे गा? ये चिट्ठी दे के गे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। ये का चिट्ठी हे बेटा? ये तो मोला भी पता नहीं है माँ। बेटा चंदन। हाँ माँ। मैं पढ़े लिखे रहते तेला खोल के पढ़ते हूँ बेटा। हाँ माँ। पढ़ के देखे में का लिखा हे गा? ले ठीक है माँ, मैं पढ़ के देखत हूँ। ले पढ़ के देख ले बेटा। माँ। आई हाँ बेटा। तैं तो जानत हस ना माँ। आई काला गा? वो 10वीं दोनों भाई नौकरी के फॉर्म भरे रहेन माँ। आई वो 10वीं पढ़ते तो नौकरी बर फॉर्म बेटा? हाँ माँ। आई त का होइस गा? मोर नौकरी लगे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई तोर नौकरी लगे बेटा? हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आ तोर भैया सालिक राम के गा? भैया के तो लिस्ट में नाम ही नहीं है माँ। ये कागज में तोर भैया के नाम नइ हे बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। या हो भाग्य, या हो तोर किस्मत बेटा। हाँ माँ। तोर नौकरी लग गे बेटा। हाँ माँ। लेकिन आज के जमाना अइसे हे बेटा, जेकर घर नौकरी, उंकरे घर नौकरी हे बेटा। हाँ माँ। हमर असन गरीब गुजारा के नौकरी में लगना नामुमकिन हे बेटा। हाँ माँ। माँ। अई हाँ बेटा। अउ सुनत हस माँ, ये चिट्ठी में लिखाय भी हे कि आज शाम तक मोला तुरंत बिलासपुर जाय लगही माँ। आज जब शाम तक वो बिलासपुर बुलात हवे बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई तले ना का होई गा, जिंदगी अउ भविष्य के सवाल हे बेटा। ए दे शाम तक बिलासपुर बुलात हवे कथे, तेहा शाम तक निकल जाबे बेटा। हाँ माँ। बेटा सालिक। हाँ माँ। बेटा सालिकराम। का होगे माँ? ये दे बेटा, वो दारी तुमन 10वीं पढ़त रहे तब गा। हाँ माँ। दोनों भाई वहाँ नौकरी बर फॉर्म भरे हो बेटा। हाँ माँ, दोनों भाई भरे हैं। नौकरी के आर्डर आगे बेटा। ये दे तोर भाई चंदन नौकरी में लग गे बेटा। भाई नौकरी में लग गे माँ? आई हाँ बेटा, बेटा सालिक। हाँ माँ। अब वो लिस्ट में तोर नामे नइ हे कथे बेटा। का होगे माँ? दोनों कोई फॉर्म भरे, नौकरी में लग गे भाई ह। अगर मोर नी लगिस ना माँ, तो कोई दिक्कत नहीं हे माँ। आई हाँ बेटा। सुनत हस माँ, अगर भाई नौकरी में जाही ना माँ, तो तोर सेवा जतन करे बर तो मोला ते रहे लगही ना माँ। आई हाँ बेटा। बेटा सालिकराम। हाँ माँ। त ते अइसे करना बेटा, ये दे आज शाम तक वो तोर भाई चंदन ला बिलासपुर बुलाथे कथे बेटा। बिलासपुर बुलाथे कथे। तोर भाई चंदन दे बिलासपुर जाही, पूजा के आरती थारी ला सजा के ला ले बेटा, तोर भाई चंदन ला खुशी खुशी विदा करबो बेटा। हाँ माँ। सुनत हस भाई? हाँ भैया। आज ते नौकरी में लग गेस भाई, तोर से कहीं ज्यादा मोला खुशी हे भाई। हाँ भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज बाबूजी अगर घर में रहतिस भाई, तो कितना खुशी मनातिस मोर भाई। हाँ भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज तोला शाम तक बिलासपुर जाना हे ना भाई? हाँ भैया। ठीक हे भाई, माँ ह आरती थाली सजा के लाय बोले, थाली ला लेथस भाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। बेटा चंदन। हाँ माँ। ये दे बेटा, ते अपन नौकरी डहर बिलासपुर जाबे बेटा। हाँ माँ। फेर मोला एक चीज के बड़ चिंता धरिस हवे बेटा। वइसे का चीज के माँ? ये तो बचपन ले तोला मैं अपन देह से अलग नइ करे रहेंव बेटा। हाँ माँ। मोला तोर बड़ सुरता आही बेटा। हाँ माँ, सुनत हस माँ? आई हाँ बेटा। तैं तो मोला 9 महीना कोख में रखेस माँ, मोला जनम देस, मोला छोटे से बड़े करेस, अउ वो शहर में जाके मैं तोला भुला जाहूँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। जइसे ते वहाँ नौकरी में जाबे बेटा, नौकरी में ज्वाइनिंग करबे, 2-4 महीना होही तहन भरोसी ले 1-2 दिन बाद छुट्टी निकाल के आ जाबे बेटा। हाँ माँ, जइसे मोर काम खतम होही, ओकर बाद 1-2 दिन का, पूरा 1 हफ्ता के छुट्टी लेके आहूँ माँ। भरोसी ले छुट्टी निकाल के आबे, मोला तोर बड़ याद आही बेटा। हाँ माँ, सुनत हस माँ? आई हाँ बेटा। मोला टाइम होथे माँ, मोला निकलना चाहिए माँ। चले ठीक हे बेटा, निकल जा बेटा। पाँव परत हूँ माँ। ले खुशी रह बेटा। पाँव परत हूँ भैया। खुशी रह भाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। माँ। आई का बेटा सालिकराम? पूजा के थाली ला दे दे माँ, मंदिर जाहूँ माँ पूजा करे बर। कहाँ जाबे? मंदिर जाहूँ माँ पूजा करे बर। कोई जरूरत नहीं हे बेटा मंदिर वंदिर जाना। मैं वो दे बर्तन भाड़ा सबो ला बारी डहन निकाल के रख दे हों। वो दे कुंडी गड़हा में सबो मन खाली खाली घर में माड़े हावे। ए कुंडी गड़हा में पानी भर के रख, मोर आत ले घर के सारी काम बुता होना चाहिए। वाह भगवान, माँ ह मोला काम तियार के चल दिस। बाबूजी बोले रिहिसे, बेटा भले एक कौरा खाना ला भूल जाबे, लेकिन माता रानी पूजा करे मत भूले बोले रिहिसे। चल भगवान, माता रानी के पूजा कर लूँ, ओकर बाद अपन काम कर लूँ। मया बरसा दे, मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हों। मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हों। मया बरसा दे तोर दुर्गा मैया दुआरी आए हों। मया बरसा दे तोर दुर्गा मैया दुआरी आए हों। बरसा दे, मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हो। दुर्गा मैया, दुर्गा मैया तोर दुआरी। मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हो। मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हो। मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हो। माँ, आन दिन मंदिर ले आरती करके आत रहूँ माँ, पूजा करके आत रहूँ, प्यार से आरती ले माँ कहूँ, प्यार से आरती दे देस माँ, आज वो पूजा के थाली ला फेंक देस माँ। हाँ, पूजा के थाली ला फेंक दे माँ करत हस। कस बेटा, मैं तोला का कहे रहेंव गा? ये दे बर्तन भर मैं बड़े निकाल के रख दे हूँ बेटा। गुंडी करा मन सबो खाली खाली माड़े हवे। ओ गुंडी करा पानी भर के रखबे कहिके, ते हा धरे पूजा के थारी, चल दे ए मंदिर। कस रे हरामजादा, ए मंदिर के भगवान, हाँ, बिना कमाए पेट माँ! भगवान भर दिही रे, ए भगवान बिना कमाए पेट ला भर दिही रे। वाह माँ, मोर से का गलती होगे माँ, जे में आज मोला मारत हस माँ? मारत हस माँ, तोर से का गलती होय रे हरामजादा? सारी गलती मोर से होय रे बाबू। रात दिन मंदिर मंदिर, पूजा पूजा, भगवान भगवान भगवान, आगी लगे तोर मंदिर अउ भगवान। ए मंदिर के भगवान तोला कथे रे? ते तरिया नहाय जाबे बेटा, तरिया में कबे। माँ मोर टोनही हे, माँ मोर सुधे। माँ। ते बोरिंग पानी भरे जाबे बेटा, बोरिंग में कबे। माँ मोर टोनही, माँ मोर सुधे। ए भगवान कथे रे? ए भगवान कथे रे? नहीं माँ, तरिया नहाय जरूर जाथों माँ, लेकिन वइसा नहीं बोले हों माँ। त ते ह नहीं बोले रे हरामखोर, त गाँव में कइसे गोहार परत हे? लइका सालिक बा माँ ला नहीं, लइका के माँ हा टोनही हे, सोधे हे। खैर ते मोला टोनही के, खैर ते मोला सोधे के, लेकिन मैं माँ ला मना डरेंव, मिलथा ला मार डरेंव। कस बेटा, काली ते पढ़े ला सबेरे स्कूल गे हो, त मैं तोला का बताय रहेंव गा? ये दे सबेरे स्कूल तुमन जात हो बेटा, तुंहर स्कूल के आत ले मैं तुंहर मन बर रांध गढ़ दे रहूं दई। काकरो को एक दो दिन बनी भूती चलत हवे, काकरो खेत खार चल दे रहो, स्कूल ले आके हेर के खा लू, कहे रहेंव का रे? कहे रहेस माँ। बने रांधे रहो, तेला ताते तात हेरे अउ खाए अउ बोजे। ओ दे अलमारी में कपड़ा लत्ता मन रख दे हों साले। स्कूल ले आके कपड़ा लत्ता मन उतार लू, अलमारी कपड़ा ला हेर के पहन लू। कहे रहेंव का रे? कहे रहेस माँ। त बने करे नवा नवा कपड़ा ला अलमारी हेरे अउ पहिने। अइसे तोला का चीज के कमी परस रे हरामखोर? अलमारी में रहिस 50,000 पैसा। पैसा ल ते कहाँ करे रे? नहीं माँ, अलमारी कपड़ा पहिने माँ, लेकिन 50,000 रुपया ला नहीं जानो माँ। का कहे? 50,000 रुपया नहीं जानो माँ। हाँ, जब अलमारी के नवा नवा कपड़ा ल हेर के पहिन सकथस, ते अलमारी के पैसा नहीं जानो कथस रे दोबला, तो अलमारी पैसा गोड़ा कर हरामखोर, जे पैसा अलमारी निकल के। पैसा निकल के रखिस रे। मरे, अरे मर जाए शरीर। आशा किसना ना मरे, कह गई दास कबीर। अलमारी के 50,000 पैसा कहाँ करे? नहीं जानो माँ, पैसा के जरूरत होतिस माँ, त मैं तोला मांग लेतेंव माँ। त अलमारी पैसा ते नहीं जानो, नहीं जानो कथस। नहीं माँ। ते अलमारी पैसा गोड़ा कर हरामखोर, जे पैसा निकल के अलमारी ले टंग, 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 पैसा निकल के रख दिस रे। मैं 50,000 रुपया नहीं जानो माँ। रात ही कमा कमा के ला ला के खवात रहेंव रे दोबला। माँ मैं हा अइसन खाओ, ओसने खवाथों। माँ मैं हा ये पे, ओसने पे। का चीज के कमी करेंव? ते मार मारी पैसा ले हट रे। कोई चीज के कमी नहीं करेस माँ। का मोला माँ, माँ, माँ लगा, चल घर निकल जा हरामखोर। नहीं। घर से निकल जा बाबू। एक घड़िया दो घड़ी, दुनिया धोकिया। तुलसी चर्चा राम के कटे को। ते घर में एक मिनट नहीं हो दोबला, ये घर निकल जा बाबू। नहीं, माँ। ये घर से निकल जा। ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ, माँ? कहाँ जाबे? हाँ, माँ। का तू जास कहे के तोर से मतलब मोला नहीं है। दाई तोर शरण में आए, माँ तोर शरण में आए, काबर नहीं सरकस हो, महूँ आंव तोर लइका, काबर नहीं सरकस माँ। के लइका, काबर नइ सरकय। माँ। का ते मोला माँ, माँ, माँ लगत हस नकडेड़वा। तोर जनम देवइया माँ तो मर गे धरती में। नहीं, माँ। माँ, ते अपन आंचल में छुपा ले ना, माँ। हाँ, तोला ये आंचल में छुपाय के लाग रहा बेंदरा, त मैं तोला आंचल में छुपा। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं है। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा ये मोर नवा नवा कपड़ा लत्ता, आल मारे हेर के पहने हस रे बाबू, ये कपड़ा लत्ता ल उतार रे। नहीं माँ, ये कपड़ा मोर बाबूजी ले हे माँ। बाबूजी ले हे माँ। मेरा कोई नहीं है, ओ, और मेरा कोई नहीं ये तोर बाप के कमाई के? और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं। ये कपड़ा देखा तोर बाप के कमाई के। तोर बाप के कमाई के रे नमक हराम, ते ये कपड़ा लत्ता ल मैं पहिना देथंव, ये कपड़ा लत्ता म मोर कमाई के। ले देखे बहिनी, अइसन में टूरा घले निकले, अइसन में टूरा नहीं निकले, नहीं निकले, नहीं निकले। उही दिमाग काम करही बहिनी। मोर भाई नेटवा लाल दे हे ते ह। ओ आँखी में डारे बर दे हे तेजाब, ए दोबला के आँखी में डार दूहूँ, धक्का मार के घले निकारहूँ बहिनी, कतेक तो जाही झपई पटले मरही। मोर बेटा चंदन नौकरी में बिलासपुर शहर गे हे बहिनी, ओ लइका ये घर में आही तहने राज करही राज। ऐसे आऊं मैया तेरी दूर है दुआरिया, ऐसे आऊं मैया तेरी दूर है दुआरिया, ऐसे आऊं मैया तेरी दूर है दुआरिया, ऐसे आऊं मैया तेरी दूर है दुआरिया।